छठी घाट बाजता बजनवा सैया कर के बमाई के पूजनवा सैया। छठी घाट बाजता बजनवा सैया कर के बमाई के पूजनवा सैया। पहिर पियरिया सबेर चलहो, पहिर पियरिया सबेर चलहो, कोसी भरब छठी माई के ना देर करहो। माई के कृपा से सुखी घर परिवार बा, रौरो चलत बाटे रोजी रोजगार बा। माई के कृपा से सुखी घर परिवार बा, रौरो चलत बाटे रोजी रोजगार बा। दर्शन माई के करके दोनों बेर चलहो, दर्शन माई के करके दोनों बेर चलहो, कोसी भरब छठी माई के ना देर करहो। फल फल हरिया से दौरा सजाय के पिया अरविंद घाटे चला हर साय के। फल फल हरिया से दौरा सजाय के पिया अरविंद घाटे चला हर साय के। हरिस माई के मनौला से दोनों बेर चलहो, हरिस माई के दोनों बेर चलहो, कोसी भरब छठी माई के ना देर करहो।